कि भट्टी के बाबू साहब अखाटी राजपूत माई दैया रे कहेला भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत। लेकिन जब बाबू साहेब अहिरान भइल हम देखी बहुत सारा कैमरा लागल हम जातिवाद में की करब गीत झूमर गावल जाला हम ठीक बा त कहल जाला भट्टी के पाते जी भट्टी के पाते जी भट्टी पंडिता माई दैया रे कहेला माई दैया रे कहेला कि भट्टिए कैमरामैन वाले भैया बड़ा रिक्वेस्ट बा कि कुछ उल्टा सब मत डालल जा थोड़ा सा धीरे। अनुपमा यादव और हेमा पांडे आई बड़ी एक मतलब ये नहीं कि रउआ सब कुछ लिख के डालल जा ठीक। आई स्पेशली स्टेज किंग ताहरा के तो भाई आना तो फिर घुमा फिरा के आदमी तोहरे पे आई और कहेगे बा भट्टी के बाबू साहेब भट्टी के बाबू साहेब खाटी राजपूत माई दैया रे कहेला भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत। और देखी जब लड़की अपन दर्द कहतिया देखी कौना भाव में कहतिया माई माई कहिला माई माई कहिला कहेला के चुप माई दैया रे कहेला भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत। और देखी मयंक जी हमनी के बहुत अच्छा दोस्त है और हमार दोस्ती 4-5 साल से बा और बहुत सपोर्टिव पर्सन तक कहेगे बा डांटती ही कैसे संगतिया पुरान संगतिया पुरान देहिया हमार बाकी देहिया की जान देहिया हमार बाकी जोआ के जोन कार्यक्रम आई रहे हमरा एगो दूगो ना 3-3 गो पैरवी लागल रहे ठीक बा। लास्ट में हम डेरा गए कि भाई बाबू साहेब के एरिया गल जरूरी बा। ओकरा बाद चौथा बार में अनुपमा दीदी के भी फोन आ गए तब कहने कि ना चलो लेकिन जानते नहीं जब भौकाली के कर रहे उत्कर्ष जी के और उहे भौकाली हमनी के देनी कि हैसन उ तो हमनी के जीत कहनी जे कि बढ़िया होटल दिवाई ना तो वो हमनी के उम्मीद ना रहे ना तो वो उम्मीद ना रहे। और देखिए यही में एक वायरल बा हमनी के तीनों बहन गावत रही जाता गावत नहीं जा भी हो अब क्लाइंट के ऊपर बा के करा के बोलावत का तना में बोलावत थोड़ा सा फेर बदल बाकी ना तो कहीं में एक वायरल रहे